डूंगर दुखोयल खे दिलासा ॾिजनि डूंगर दुखोयल खे दिलासा ॾिजनि घणो पुछजे तन खे जन वटां हो त वञनि तूं कीअं संदा तन पहण पेर दुखोए दुखोयल खे तकलीफ़ वारनि खे त दिलासो ॾिबो आहे ससुर चवे थी डूंगरनि खे तकलीफ़नि खे हे डूंगर मूंखे त दिलासो ॾियो ऐं त अॻी झुरी पई आहियां ससुर जी निकिती आहे पुन जो पद ते न त अॻियां इलाही तकलीफ़ हुयूं हाणे तकलीफ़ हिकिड़ी त कोन हुई रस्ते जी तकलीफ़ कान हुई अॻियां राति अचे पई उनजी तकलीफ़ उनजो डपु उन बुख जो डपु सदा मलूक हसीन औरत उनजो डपु अलॻि केतिरो पंध छपर छमर भया कांबो ऐं कारो हेॾा वॾा छपर उनजा डप इलाही डप हुआ तकलीफ़ हुयूं ससु चवे पई डूंगर खे डूंगर दुख खे दिलासा ॾिजनि तकलीफ़ ऐं दुख लिया त झुर लिया मुंहिंजो त पुनू खणी विया आहिनि ऐं त अॻे उन सदमे मां निकिती कोन्हे आमी वरी मूंखे तकलीफ़ ॾियो था अहिड़ी हिकु माज़ूर औरत खे इहे राज़ो न्यारे ॻाल्हियूं करे थी ऐं उन खां पोइ वरी ससु पंहिंजो सफ़र अॻिते जारी रखे थी जबल में आई आहे उते छा पई चए ऐं जबल हिनखे तंग कयो आहे ॾाढो ऐं छा पई चए डूंगर तूं ॾाहो थी डूंगर तूं ॾाहो थी छॾ असांजी छेड़ असें लंघूं ॿियनि सां ॿियो घटी नका थी भेड़ हो त हलिया हाड़े ॾे ॾेई विया विदर खे वेर हो त हलिया हाड़े ॾे ॾेई विया विदर खे वेर पुनू मांखे परचाए ॾे ॿ टे माण्हू